जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है फिर से एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी बैकग्राउंड थोड़ा अलग दिखत होही, काबर कि अभी हवन हमन ह अपन बुआ सास के घर में, तरौद में हन। शादी आए रहे ना यहाँ, तो फिर यही रुके हन हमन ह। शादी वाले घर एकदम ज्यादा महफिल होही और छोटा बच्चा लेगना उचित नहीं है, ऐसा करके यही रुके हन हमन ह। तो अभी पीछे साइड हन और ये देखो मनी प्लांट एकदम मस्त सुंदर दिखत हे दे। राइट साइड हे गेट के, पीछे के दरवाजा हरे हे। तो चलो आप मन ला मैं हा अपन बुआ सास के घर ला दिखात हूँ कैसे हे ओला, और कमेंट करके बताहू कैसे लगिस ओला भी बताहू, है ना। तो और मिलात हूँ भी कौन कौन रथे यहाँ ओला। बाकी 9000 आथे पेमेंट। एला जानते छो। कैसे दिखथे ना? काफी ज्यादा सो के उठे यार अभी। ए, एला भी जानता तुमन, एला नहीं जानो। ते 1 किलो मेकअप पोते तो मैं दिखत है। कहाँ मेकअप, क्रीम और पाउडर बस लगा हूँ, तो 1 किलो का थे। एला बता तो जी। ए, मोर फ्रेंड हरे रत्ना और मोर ननद घलोक हरे, है ना? दो ठन रिश्ता है हमन के, तो मैं एकर पैर नहीं छुओ। एकरे बेइज्जती, एकरे बेइज्जती, एकरे बेइज्जती। लड़की में, लड़की अब ना थोड़ा शादी हो गए ना, तो जिम्मेदारी बढ़ गई ना, तो ज्यादा बातचीत नहीं हो। अब नहीं, एकरो भी काम हो गया, मैं भी काम धंधा में लग गए, तो एकर सेती ज्यादा बात बात नहीं करन। अब हमन हम कम करथन बात। अला जानथो बाबू ला, अला दिखाथो, किचन ला दिखाथो। ए किचन हरे बुआ यहाँ के, जो पीछे साइड के दरवाजा में है, पीछे साइड है, मतलब एकदम पीछे नहीं हवे, छोटे से हवे दे। मस्त बैक कैमरा दिखाथो। ये अंदर के हॉल हरे, लाइट उतना तबे दिखला हूँ ना, तो जैसे दिखा तो पहले। ये एक रूम हरे, पंखा चालू है यहाँ पे। इधर हरे लाइट के दिखत नहीं है शायद, पता नहीं केदे हरे लाइट के। ये वाला रूम हरे, ये दे बड़े से रूम है, फ्रिज हरे, नेक्स्ट हॉल हरे हा ये दे। और ये वाला रूम हरे, ये दे खाली पड़े हे रूम है, कोई नहीं रहा है यहाँ। और एक ठे रूम हरे, यहाँ साइकिल वाइकिल है शायद, अंदर से ही रूम है, मतलब रूम ही ना, तेकर अंदर में और रूम है। मशीन हरे, इंडक्शन, ओ, ये सोफा वोफा है यहाँ पास। और ये वाला घर, ये दे, यहाँ भी अंधेला हवे, लाइट बंद है ना, ओकर वजह से। और यहाँ कोई सुतत होही एक झन। ये भी बड़े से रूम में दे। ओकर बाद ये वाला रूम में यहाँ विद्या मन सुथे शायद, अपन तीनों भाई बहन सुथे, ऐसे लगथे मोला भैया, पता नहीं। ये दे, ये भी रूम बहुत बड़े बड़े रूम है, मस्त। और ये सामने यहाँ मशीन है, यहाँ चावल आटा वाला मशीन है। अरे, चल, मस्त game है। तो ठीक। ले बाबू, बात कर तो बात कर। आओ, आओ, आओ। आज शाम को पार्टी का। तो ते माइक ला नहीं लगा से दे। आज शाम को पार्टी है। का बफर सिस्टम। बफर है, खाबे कस के मने। बफर में। ठीक है। अभी भी पार्टी रही, छोटा ले मिनी पार्टी। का करी से पार्टी में? लौकी सब्जी अउ दाल अउ चावल। मौसम पता नहीं का होही शाम को, आज खराब होही, कैसे होही, का होही। वो तो होही, देखबे ना, गारंटी के साथ पानी गिरी। अब पता है, गिरी, गिरी से, हाँ। बंद कर दो। हम नीचे खावर भीगे। खा ले वो, हमला खा है, एक मुट्ठा खाना अच्छा। हाँ, एक मुट्ठा। तो संगवारी हो, हमर बुआ सास के घर ला देखे हो आप मन ह, कैसे लगिस ओला बताहू, है ना? का बोलथे, फूफा यहाँ मतलब हर झन मन ह काम करथे, अपन अपन काम धंधा में लगे रथे। रत्ना, मतलब रत्ना दिखा हो ना, वो हरे, और ओकर बहन ह मतलब कुछ बैंक वाला जॉब करथे, और ओकर भाई हवे गुंजन, ओहा फोटोग्राफी वाला काम करथे, और फूफा भी किराना दुकान में हवे, वहाँ चले जथे, और रथे बुआ घर में, और हमर नानी सास रथे घर में, वही मन बस घर में रथे। आय? का? अच्छा, बुआ घर कैसे आए? हम तो पी लेन चाय। तो काला बना, लकड़ी के बना दे? हाँ, मैं लकड़ी में से वीडियो बनात हूँ। हाँ, जा, हाँ। ये पूरा तुरंत हो गया अच्छा से। तो आगे ब्लॉगिंग ला ये करी।